तैं खोज रे, टूरी तैं टनाटन। सब अपने अपन मा सेट हे। बोला भाई। बता न कार्तिक भाई। ये टूरी तोरे सेटिंग आ जइसे लगत हे। अरे मोरे सेटिंग का हे कार्तिक भाई, एक महीना पहिली एखर बर आईफोन ले रहे हंव, आईफोन। आईफोन। खेत ला बेच के आईफोन ले रहे हंव भाई। रिचार्ज करवाइस, रिचार्ज करवाइस, रिचार्ज खतम होइस, अउ जब ले पइसा खतम होहे, तब ले टूरी नइ देखे हंव, चमारी गमा देख ले बाबा सन नैन मटक। साले कइसे करके डोकरा सन सेट हो गे। वही चला मैं सोचत हंव भाई। तभे कहिथंव भाई, कोनो मोर परमानेंट कहिके मत कहि। भाई, भाई। हमर पूर्व सरपंच कब के ताक म लगे हे, मैं देखत हंव। हाँ, ओकर ध्यान ओकरे कोती हे। ओकरे कोती भीतरी में रहिस हे। अउ ओकरे फरमाइश हे भाई। है ना? हाँ। अउ कान में जाके कहत रहिस, काय काय कहिस नीतू ला। ये बबा के बात लगथे, ओकरे पारी ही तइसे लगथे मोला। तभे कहिथंव, झन खोज रे, झन खोज रे, झन खोज रे, टूरी तैं टनाटन, सब अपन मा सेट हे, सब अपन मा सेट हे। कोनो कारी, कोनो गोरी, कोनो छोटी, कोनो मोटी, कोनो कारी, कोनो गोरी, कोनो छोटी, कोनो मोटी, सब कहिथे मोर परमानेंट हे। झन खोज रे, झन खोज रे, झन खोज रे, टूरी तैं टनाटन, सब अपन मा सेट हे, सब अपन मा सेट हे। सुने कार्तिक भाई। अब एक झन को छोड़ के दूसरा सरपंच, है ना, पूर्व सरपंच लगे छे। देख, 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 मया तो देख। ये सारा बेटा ह चमारी मार के बिगाड़ दिही, तइसे लगत हे। मोरे आँखी के सामने में डोकरी दाई बर ले रहिस भाई। अउ देख ले, टूरी पहिरा दिस भाई। सुन ना, घर ले निकले ना, त डोकरा कहस, कार्तिक बेटा, तैं कहाँ यूपी, बिहार, महाराष्ट्र, मध्य प्रदेश में जाके प्रोग्राम करथस रे? एक आध दिन महूँ ल देखा देबे कहिके। अइसे? मैं का जानंव, अइसना करही कि चमारी गाँव चल देखा दे, निकला ले। सही के भाई। सारा बेटा झगड़ा करा दिही, तइसे लगथे। अउ रंग रंग के इशारा करत देख तो। है ना? हाँ। तो संतोष भैया घलो लगे, तइसे लगत हे। हाँ, मैं नहीं लुटाऊं कहत हे। तैं लगे रह बाबा मेर कहत हे। है ना? अबे कहिथे, कोई ठिकाना नहीं है बाबू। कोई ठिकाना नहीं है भाई। अभी डोकरा ला काबर जान डरिस, पैड वाले 50,000 बिना कम आवा नहीं पैड। है ना? तब ओकरो जुगाड़ बनाहूं कहत हे, देख ले टूरी के मया ला। पूरा बर्बादे करके छोड़ही तइसे लगत हे। बर्बादे करके छोड़ही। तभे कहिथंव परमानेंट मोर के कहिबे मत कर। कहिबे मत कर। है ना? ए झन खोज रे, झन खोज रे। तभे कहिथे का? का कहिथे कार्तिक भाई? कौन कहता है कि बुढ़ा इश्क नहीं करता? अच्छा। है ना? हाँ। कौन कहता है कि बुढ़ा इश्क नहीं करता? इश्क तो करता है, पर उस पे कोई शक नहीं करता। देखे बाबा, मया तो दे, है ना? तब ले जाके छू के आगे। है ना? हाँ। कुछ तो बात है, छू। अब डोकरी दाई ओती बइठे हे अउ सबो झने मेर खड़े रहिस हे। डोकरी देखा नहीं बनी, मस्त से छू के आगे। है ना? हाँ। बतावा। बता न कार्तिक। सियान मन के अनुभव ज्यादा रहिथे भैया। सही के कार्तिक भाई। अनुभव ज्यादा रहिथे, ज्यादा टिकथे भी। सही बात। समझदार बा, इशारा काफी। इशारा काफी। आशिक हूँ तेरी नाम का, दीवाना तेरी अदा। क्या बात, क्या बात। आशिक हूँ तेरी नाम का, दीवाना तेरी अदा अदा का। जिसने तुझे बनाया, एहसान उस खुदा का। क्या बात।